एक समय के बात हरे, एक ठन कोलिहा ह जंगल में घूमत-घूमत एक ठन कुआं के पास पहुंचथे अउ कुआं के चारों ओर दीवाल नइ रिहिस, ओखर कारण कुआं में गिर जथे। कुआं ह जादा गड्ढा नइ रिहिस, तभो ले कोलिहा ह बाहर नइ निकल पात रिहिस। कोलिहा ह एकदम निराश होके चुपचाप बइठ गे। तभे ऊपर डहार ला देखथे त ओला एक ठन छेरी दिखाई देथे। छेरी ह कोलिहा ला पूछथे, "अरे बहिनी, ते कुआं भीतरी का करत हस?" कोलिहा ह कहिथे, "छेरी बहिनी, तोला पता नइ हे, जल्दी ही बड़ा भयंकर सूखा पड़ने वाला हवे। इहाँ कोनो आही, ओखर से पहिली मैं ये जगह ला पोगरा लेना चाहत रहेंव, तेखर सेती नीचे आ गे हूँ। कम से कम इहाँ तो पानी मिल जाही। एक काम कर, तहूँ ह कुआं के भीतरी आ जा।" छेरी ह सोचथे कि कोलिहा ह मोर बर अच्छा सलाह देवत हे। अइसने कहिके कुआं में कूद जथे। जइसे ही छेरी ह कुआं के भीतर में कूदथे, कोलिहा ह ओखर ऊपर चढ़थे अउ ओखर ऊपर चढ़ के कुआं से बाहर छलांग मार देथे अउ पल्ला भाग जथे। कहानी से सीख। संगी हो, कहानी के सार सोझे हे कि आंखें मूंद के कखरो ऊपर विश्वास मत करो।